जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, आ गे हूँ एक नवा व्लॉग के साथ में। तो फिर मैं हा आज मोर फ्रेंड के बर्थडे हरे, मोर दोस्त के बर्थडे हरे, तो फिर मैं अपन दोस्त के बर्थडे में जाहूँ। मैं तो अभी दुकान आहूँ, फिर मैं अभी हाफ डे में थोड़ा जाहूँ 2 घंटा के लिए। तो अपन कैसे अपन बर्थडे सेलिब्रेट करबो ला देखो, अब सब दोस्त मन भी आही। तो एक बार और फिर से मैं अपन दोस्त यार के एंजॉयमेंट ला आप मन ला दिखाहूँ। तो अभी मैं करत हूँ पार्लर वाले काम, तो पार्लर वाले काम करत हूँ। मैं हा अभी नोट्स बनात हूँ, नोट्स बनाऊँ काबर मोला बिकट जरूरत पड़ही, तो फिर मैं बहुत दिन हो गए नोट्स भी नहीं बनाऊँ, तो फिर मैं नोट्स बनात हूँ। तो संगवारी हो, आप मन ला सीधा ना मैं वहीं जाके मिलहूँ, बर्थडे बॉय के घर में जाके मिलहूँ, या तो फिर मैं हा मोर फ्रेंड मन से एक एक करके मिलहूँ, ओकर बाद मिलहूँ। तो संगवारी हो, बने रहो आप मन हा कंटिन्यू। मैं पहुँच चुके हूँ और मैं जात हूँ घर के तरफ। मैं हा ओकर बर जो गिफ्ट ले रहे हूँ, वो चेंज हो गए, चेंज करवा के रहे हूँ। दिखा गिफ्ट। देखो, ये वाले वहाँ कवर एक ठो। तो फिर चलो, आप मन ला दिखात हूँ बर्थडे बॉय ला बैठ के। संगवारी हो, देख सकत हो आप मन हा। ये दे बर्थडे बॉय, चुप रह, तोर दांत देख खत्म। ये धरे ले ले। ये ले रे तोर कवर। फोटो खिंचा लेबे कहा, देख ना रे, मैं चॉकलेट में फोटो खींचूं। अरे नहीं, नहीं से। ये दे बर्थडे बॉय, हैप्पी बर्थडे। देखो बर्थडे बॉय, मैं पिल्ला बैठी है। जम्मो झन जात हन छत मा, छत मा बर्थडे सेलिब्रेट करे बर, तो चलो आप मन ला लेके चलत हूँ। ये देख, शुभम के दोस्त। चलो, चलो। केक। केक गायब हो गए, केक। आधा केक के सबो खवा गे हे। ए दे दे, भूख। अबे ढक्कन की तो उठा रे। टूटे नहीं है रे, निकल के है। ता। हैप्पी। एक ठन चॉकलेट गायब भी। पूरा हैप्पी बर्थडे। चल रख, चल। अरे, ओती ले, तिल बनाए, तिल। ना, चुप रहो, ज्यादा मत बोलो। अरे, तुमन बनाओ रे भाई, मैं अपन में व्लॉग शूट करत। एकदम कमी, पूरा केक के ऐसी तैसी कर डरिस, हाथ पूरा खा खा के। चल, जल्दी कर, जल्दी कर, जल्दी कर। चलो। अरे मारो रे, मारो। वीडियो बना। रुकना था। चलो। 3, 2, रुकना रे, सारा रुकना रे। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shubham. Happy birthday. हाँ। चॉकलेट बर छीना झपटी होत हे, तीनों तीनों जंग छिड़े हे। यहाँ यहू आगे। चॉकलेट बर छीना झपटी होत हे मन। गरीबों की गरीब दोस्ती में नहीं रहता। देना रे, हमू मन हन रे, हमू मन हन रे। बे। अकेला मुट्ठी लेके। गजब बेइज्जती है। ये मोटा। मैं बर्थडे खाई। चॉकलेट से आ गया। लास्ट। पैसा नहीं है। तो हमला मिले हे भजिया, देख सकते हो। तो रात दिन बियर वियर। माई पिल्ला बैठे नहीं दे। भाई, मोला दे, मोला। ये दे। नहीं तो मन नहीं आए, हमन नहीं खोलना। ये करना, बियर के साथ ऊपर ही फेंक नहीं। ठंडा, ठंडा। पता ना बे, इसे वॉलपेपर है, खटिया मत समझना। ये वॉलपेपर है, खटिया मत समझना। ये भजिया है, इसको भजिया मत समझना। क्या समझना? देखने का अतना कुछ नहीं, बाप रे। कहाँ सब? का बताओ? ज्यादा तीखा बना दे रहे, जहाँ नहीं। दिखाना ना। बापू का पहली बार चटनी किसे बहुत गलत। बहुत ज्यादा खतरनाक टाइप का थी। चटनी। डरिस। बस तीखा रहिस रे दादा। तो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग यहीं तक रहिस हे। तो आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू, और चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।